एक आध दिन बेचे ला हूँ, दे दूंगा। मत ले, आधा किलो। देख, मिर्चा देख, पूरी 10 किलो। 40 ना एक पाव। एक पाव ले गया। वो। ए दीदी, ए दीदी बाबू, ए दीदी, उठ बे, थोड़ा भी गिर। ए ले, आधा किलो डाल। हाँ, अउ चाची? भांटा 15 का आधा दीदी। जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे आज के हमर बाजार वाला वीडियो में। आज शनिवार हे अउ आज हमर गांव के बाजार हे। जल्दी जल्दी व्लॉग ला बनावत हूँ, काबर कि सामान मन लगाए अभी भी बचे हे। तो स्टार्ट करथन टमाटर में ले। टमाटर लाए हन अच्छा वाला, सबसे महंगा वाला, मगर बाजार तो जानत हो नहीं हे, रेट नहीं हे। 320 रुपया कैरेट के टमाटर हे, कोशिश करबो 20 रुपया किलो बेचे के। गोभी हे, गोभी के रेट पता नहीं हे मोला, मगर 60-80 बेचबो चिल्हर में। कोहड़ा हे, कोहड़ा 30 रुपया किलो बेचबो। चुचुटिया 50 रुपया खरा हे, तेला 20 रुपया पाव बेचबो। करेला, करेला 1 किलो पक्का निकाले हन अउ मज़ेदार नहीं हे। कोशिश हमर इही रही 40 रुपया किलो बिक जाए, जतका बड़े बड़े ह, तहन बाद में जेन छोटे भी निकलही ना इसने, तो ओह जेन भाव बिकही तेन बिकही। अउ आज हमर चंदन बेटा ह सब्जी बेचही। कोन बुलाइस तोला? ले आ जाथे संगवारी हो, अब होशियार हो गए ना। अउ घर के थोड़ा थोड़ा भांटा निकले हे, तेला हम हा के रुपया बेचबो, के रुपया बेचबो, भांटा देख के बेचबो संगवारी हो। अब 15 का आधा किलो ले तो ज़्यादा नहीं बेचन, 30 रुपया बेचबो। अउ घर के जरी हे, एखर बारे में एक ठो वीडियो बनाए हन, आप मन देखू। ये हम, हाँ। हाँ, एकर दादा एला बोले हे, "भांटा तोड़ो, फिर तेरा पापा ब्रेड पकौड़ा लाही," कहिके बोले हे। अउ प्याज संगवारी हो, मैं हा घर बर लाए हूँ, बोए बर, ठीक हे। अउ एला मतलब रख दे हूँ, जेन 2-4 किलो बिकही तब वो ठीक हे, काबर कि आलू नहीं लाए हूँ मैं हा। अउ ये हरे हमर गांव के बाजार, अलवा जलवा हे, जेन हा लगत हे। अउ ये हरे किसान भैया, करेला वाला आज, मुरई ला आज ना जी। ठीक जी, जग फुल फॉर्म में हे, मुनगा हे, ब्रांडेड वाला करेला हे, टमाटर हे। तो बने रहो संगवारी हो, मिलथन आप मन ला। अउ मिर्ची के बारे में बता देत हूँ, 120 रुपया किलो तक बिके हे। हमन 80 रुपया किलो में दू नंबर संगवारी हो, महंगा बिके हे, 120 रुपया, 100 रुपया किलो तक बिके हे। तो हमन हा बड़े वाला मिर्ची लाए हन 80 रुपया किलो में। आज मिर्ची के मारा मारा होही, तैं आज 40 रुपया पाव मिर्ची बेचबे। अउ 40 रुपया पाव में 20 के हो गए 125 ग्राम, 10 के तैं 60 ग्राम देबे, लेना होही त लिही। काय संगवारी हो, कभी कभी ना, ओ देखाव तो, 1 किलो मिर्ची ना हमर 80 रुपया के ना, वो ह पक्का निकलही। वो कतेकन छांटे भूरी देखा? हाँ, अंदर में वो अभी छांटत रहिस हे। तो ये हरे हमर गांव के बाजार, आप मन एंजॉय करो। धीरे धीरे अउ रेट मन ला बताबो, का बेचत हन, कतका का होइस हे तेन ला। कहाँ जाथस? टमाटर 20। टमाटर 20। करेला 10 रुपये पाव। आलू 50 के 3 किलो, आलू 50 के 3 किलो, आलू 50 के पाव। जा घर। आलू 50 के 3 किलो, आलू 50 के 3 किलो, आलू 50 के 3 किलो, आलू 15 रुपये किलो, आलू 50 के 3 किलो, आलू 15 रुपये किलो, प्याज 25 रुपये किलो। हाँ? काट दे ना तो। 100 रुपया दे हे, काट दे, काट। 50, 100, 130। अउ चाची? भांटा 15 का आधा दीदी। कतना के दे? 20 के डाल। कैसे पाव है पूरी? ये 40 रुपया पाव। एक पाव दे दे। हाँ, 30 रुपया। बड़े प्याज ला 25। ये दे चाची। 20, 40, 60। काला केहेस दाऊ? दाऊ, काला केहेस? भांटा 15 का आधा। हाँ, दोनों हाँ, एक ही रेट है। चक्कू तो यही कर रही थी। ये दे। ये दे, दे, दे हूँ। चिल्हर देता हूँ। 1 किलो टमाटर, 2 किलो। 5 रुपये धरे हस पंजी। हाँ, नहीं। तोर हो गे 40 के एक। आई। हाव, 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 रुक, रुक, रुक। 20 के मांगेस ना तहन? 20। हाँ? एक पाव। ले वो। ए दीदी बाबू, ए दे, ए दे, ए उठबे झला रे, गिर। ए ले, आधा किलो डाल। हाँ, हाँ। एक आध दिन बेचे ना, दे दूंगा। मत ले, एक आधा किलो। एक मिर्चा दे पूरी 10 किलो। 40 ना, एक पाव। एक पाव ले गया। 10 के दे दे। हाँ, तो प्याज कैसे? प्याज है 30। ये ले। धनिया, मिर्चा, और ये है क्या? 50 है नहीं। हो गया क्या? 10 रुपया पाव दीदी। जरी 20 के तीन, 10 रुपया गट्ठी। जरी लेके जाओ दीदी, लेके जाओ। 20 रुपया पाव। कतना कर दे? संगवारी हो, आप मन ह देख सकथो, मैं कुछ बतावत हव, वो ह आप मन ला सुनावत नहीं होही। कारण काय कि जेन मैं माइक लगाए रहे हव ना, वो माइक ह बंद हो गे, मोला पता ही नहीं चलिस, मैं अपन सुर में वीडियो बनात हव। अउ भूरी के पास में जेन माइक हे ना, वो काम करत, ओकर आवाज़ आप मन ला सुनावत होही। अउ मैं बतावत रहे हव, बहुत जगह इति तेती तक गे रहे हव, वीडियो वगैरह भी बनाए, मगर आवाज़ नहीं आवत हे, ओकर सेती वो वीडियो ला डिलीट कर देव। तो मैं कहत रहे हव कि सबके सब्जी मन ह बहुत अकन बचे हे, अउ मैं ज़्यादा सब्जी नहीं लाए रहे हव, ओकर वजह से ना हमर सब्जी ह थोड़ा थोड़ा बचे हे, वो बिक जही, ऐसे कहिके मतलब बतावत रहे हव। तो सब्जी तो बिक गे रहिस हे, वो सब ला सस्ता वस्ता करके बेचेन, जैसे कि करेला ल 15 का आधा किलो, टमाटर ला शुरू में 20 बेचेन, फिर 15 रुपये किलो, ऐसे करके बेचेन। गोभी ल पहली 60 बेचेन, फिर 40 बेचेन, फिर 30 रुपये किलो बेचेन। अउ चुचुटिया ल तक उसने बेचेन, 20 के पाव बेचेन, तहन आधा किलो। कतना का दे? 50 के 3 किलो, आलू 15 रुपए किलो, प्याज 25 रुपए किलो, आलू 50 के 3 किलो, आलू 50 के 3 किलो, आलू संगवारी हो, ये भैया के ना अभी गिरहा का किथे जी, वो ठीक नहीं चलत हे, नहीं गा? शनि गिरहा। काबर आलू बचे हे पूरा ये दबा के, का हिसाब से लाए होही तभी जाने हे। 10 के 2 किलो तक दे लेत हवे। मतलब बेचबो ना सब मामू जान, 2 किलो बेचबो। मतलब 10 के तें 2 किलो बेचबे तभो तोला कमी हे, मतलब मिल जाही। हाँ, तो ठीक है, तो भैया आप मन अब जैसे लाए हे वैसे बेचबे। नहीं, ठीक है, 150 रुपये बोरा में लाए हो किते, ठीक है भैया। और बाकी करेला में तो ये फंस गए संगवारी हो, एकर करेला ना। भाटा में फंसा दिया, बस, फंसा दिया। एकर, ये देख सकते हो, एकर पूरा कोहड़ा, ओकर बाद चुचुटिया, ओकर बाद गोभी, ओकर बाद मुनगा। मुनगा तो मैं लाबे नहीं करे, मैं है ना, वो दरिक ना, शनिवार के मैं जान डरे रहे हूँ, बेकार है, राटन बहुत ज़्यादा आथे। टमाटर के बाद 1.5 करेट टमाटर है, करे मतलब ये है कि भैया के ना खरीदी नहीं आए होही ना जी, खरीदी आए नहीं आए, नहीं आए हैं। ये कल ये है जेन भी है निपटाही। अउ हमर संगवारी हो, हो गए है बेरा जाए के। ये देख सकथो पूरा पसरा वसरा साफ कर रहे, हमर कहीं नहीं बचे है। ये तो बड़े पापा ल दे हूँ बताए हूँ, ये घर बर बोए बर छोटे छोटे प्याज लाए हूँ। अब मोर अतका बचे है, वो गोभी होही आधा किलो मान ले, ओला आधा किलो गोभी है, और ये 3 किलो चुचुटिया, एला मैं हाँ बेच डरते हूँ, मगर बड़े बाबू बोले है टमाटर के साथ एला लेगहूँ कहिके, ये बात हरे। तो अब कुछ किने भूरी, का खाएस नाश्ता में? 10 के गुपचुप खाए हूँ और 20 के स्टीम। 20 के? स्टीम। मोमोज, स्टीम मोमोज। अरे बाप रे। हाँ, हाँ, ठीक, ठीक। देखो, हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, बढ़िया है। तो ये रहिसे हमर गांव बाजार के हाल चाल। हैं? कम सब्जी लइसे, अउ बने होइस कि कम सब्जी लइसे, काबर कि ज्यादा लाथे ना, तहान एकदम फंसे कस हो जाथे। अभी 2-4 दिन अभी एकर तहान अभी ढीला रही बेचई ह। हाँ, काय अभी ना, अब 2-3 दिन अब बेचो नहीं, अउ अच्छा हो गया कि कम ला हूँ। ऐसे बाजार ला देखेन त ऐसे लगत कि थोड़ा थोड़ा अउ लातेन कहात रही, भूरी तक कहात रहिसे। हाँ। अब मोर मन में थोड़ा लालच जावत रहिसे, मगर अतके ल बेचत ले हालत खराब हो गई। अब ये है, अभी तो ये देख कका मन के एकर बचे थे। बहुत बचे, बचे सब। बंधी है, भाटा है, जीजा हाथ मारे ओखर बिक गे। थोड़ा थोड़ा ओखरो बचे। तो ठीक है, आज के बाजार वाला वीडियो आप मन ला कैसे लगिस, एला जरूर आप मन बताओ। और कोई अच्छा लगिस होही। हाँ, और कोई सुझाव वगैरह होही, एला बताओ। अब भूरी बोला। वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो लाइक कर दू, चैनल ला सब्सक्राइब कर दू, और फिर मिलबो आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में। जब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।